पंज सॼा 1/4 खे उभते अणपूर में लिखी ॾेखारियो। उभतो अणपूर उन अणपूर खे चइबो आहे जंहिं अणपूर में अंश वॾो ऐं छेद नंढो हुजे, सो उनखे उभतो अणपूर या इम्प्रॉपर फ्रैक्शन चइबो आहे। पाण वटि जेको नंबर आहे उन में पंज सॼा आहिनि ऐं 1/4 उन सां गॾु थियल आहे या जोड़ थियल आहे। सो पंज त असां वटि सॼा आहिनि कंहिं बि शइ जा, ऐं उन ई शइ जो 1/4 हिकिड़ो ॿियो हिसो आहे जेको इन्हनि सां मिलियल आहे। सो इनखे सम्झण जे लाइ पाण हिकु तस्वीर था ठाहियूं, हिकिड़ो गोल था वठूं। हर हिकु सॼे जे लाइ पाण हिकु गोल था वठूं जंहिंखे पाण पाए जो नालो था ॾियूं। सो ही हिकिड़ो गोल आहे जेको पाण चइनि हिसनि में विरहायूं था। सो ही 4 हिसा हिन जा थी विया ऐं ही इन जॻह ते पाण हिकिड़ो ॿियो गोल था वठूं, हिनखे कॉपी था कयूं ताकी जीअं पाण गोल वधीक वठी सघूं। सो ही असां वटि थी विया 2 गोल, ही असां वटि थी विया 3 गोल ऐं ही 4 गोल ऐं ही 5 गोल। सो हिन अगरि असां गोलनि खे ॾिसूं त इहे 5 सॼा जेके आहिनि उहे असांजा थी विया, यानी ही जेके 5 सॼा जा सॼा गोल आहिनि इहे हिन 5 खे ज़ाहिर कनि था। सो असांजा 5 होल पाइज़ आहिनि इहे, ठीकु आहे। बाक़ी जेको हिसो रहियल आहे असांजो उहो रहियल आहे 1/4 जो, जेको अॻिते हली पाण हिन हिसाब में जोड़ कंदासीं या हिननि पाइज़ में या गोलनि में जोड़ कंदासीं। सो हिते हिकु हिकु असांजो पाए घणनि हिसनि में विरहायल आहे, 4 हिसनि में विरहायल आहे। सो 4 पीसिस या 4 टुकड़ा आहिनि असांजे हिक पाए में, ऐं असां वटि पाइज़ टोटल केतिरा आहिनि, असां वटि पाए आहिनि 5। सो इन जो मतिलबु जेकॾहिं असां टोटल पीसिस या टोटल टुकड़ा ॻोल्हियूं त असां वटि थींदा 20। सो 20 टुकड़ा असांजा हिननि 5 पीसिस में मौजूदु आहिनि ऐं इन जो हर हिकु टुकड़ो सॼे जो चोथों हिसो आहे। सो पाण हिनखे 20 ज़रबिया 1/4 बि लिखी सघूं था या पाण हिनखे 20 वंडिया 4 बि लिखी सघूं था, छाकाणि त पंहिंजो हर हिकु हिसो चोथे हिसे जे बराबरि आहे टोटल पाए जे। इन जो मतिलबु त 5 मुकमल गोल या पाइज़ में 20 टुकड़ा मौजूदु आहिनि 1/4 जा। सो जेकॾहिं 1/4 जो हिकिड़ो टुकड़ो आहे त 20 टुकड़ा मौजूदु आहिनि। सो हिनखे पाण 20/4 लिखी सघूं था। 5 पाइज़ में या 5 गोलनि में पाण जा टोटल टुकड़ा 20 आहिनि। इन खां बाद में पाण हलूं था त जेके 1/4 उन सां गॾु या जोड़ थियल आहिनि। सो 1/4 असांजो केतिरो थींदो, इन जे लाइ पाण हिकिड़ो ॿियो पाए था वठूं या हिकिड़ो ॿियो गोल था वठूं। सो हिनखे बि असां 4 हिसनि में विरहायूं था। हाणे इन जो हिकिड़ो टुकड़ो जेको आहे उहो 1/4 थींदो, यानी हर हिकु टुकड़ो जेको बि हिननि मां चइनि मां पाण खणूं उहो पाए जो या गोल जो चोथों हिसो हूंदो। सो इन सिलसिले में पाण हिकिड़ो को बि हिसो खणूं था, फ़र्ज़ु कयूं पाण ही हिसो खणूं था। सो ही हिसो जेको आहे इनखे पाण चऊं था 1/4। सो ही टुकड़ो पिणु इन मिक्सड नंबर में जोड़ थियल आहे, यानी 5 सॼा 1/4 असां जॾहिं चऊं था त 5 सॼनि में टुकड़ा असांजा 20/4 आहिनि, जॾहिं त 1/4 जो हिकिड़ो ॿियो टुकड़ो हिन सां जोड़ थियल आहे। सो 5 सॼा 1/4 खे पाण हीअं बि लिखी सघूं था त 5 सॼा आहिनि पाण वटि ऐं इन सां जोड़ थियल आहे 1/4 हिकिड़ो ॿियो हिसो। ऐं इन हिसाब खे जेकॾहिं अॻिते हल कजे त 5 पीसिस में या 5 पाए में टोटल केतिरा टुकड़ा हुया, 20/4। 20/4 मां हिते मुराद आहे त 20 टुकड़ा आहिनि ऐं हर हिकु टुकड़ो 1/4 जे बराबरि आहे। ऐं जेकॾहिं पाण 20 खे 4 सां वंड कयूं त इहो 5 ई ईंदो, यानी टोटल असांजो जेको होल नंबर आहे उहो मिली वेंदो। इन सां जोड़ थियल आहे हिकिड़ो ॿियो टुकड़ो 1/4 जो। सो जेकॾहिं हिसाब खे वधाईंदे ॿई अणपूर जोड़ कजनि त इहे बराबरि छाजे थी वेंदा, छाकाणि त ॿिन्हिनि अणपूरनि जो छेद साॻियो आहे। सो अंश जोड़ कंदासीं, सो इहे थी वेंदा 21/4। 21 मंझां 20 टुकड़ा उन्हनि जा आहिनि जेके सॼा पाए हुया पाण वटि। सो सॼा पाए जेके हुया पाण वटि 5, उन्हनि में टोटल अगरि असां पीसिस ॾिसूं त 20 हुया। 4 हिन पाए जा, 4 हिन पाए जा 8, 4 हिन जा 12, 4 हिन जा 16 ऐं 4 हिन जा 20। इन नमूने सां 20 पीसिस या 20 टुकड़ा 5 पाइज़ मां अची विया। ऐं उन सां गॾोगॾु जेको 1/4 यानी हिकु ॿियो टुकड़ो हुयो उनखे सम्झण जे लाइ पाण खे हिकिड़ो ॿियो पाए वठिणो पियो हुयो ऐं उन पाए खे पाण 4 हिसनि में विरहायोसीं ऐं चोथों हिसो हिन सां जोड़ कयो हुयोसीं, जंहिंजे नतीजे में पाण वटि टोटल पीसिस जेके थिया उहे 21 थिया।
छो त हर हिकु पीस चोथे हिसे जे बराबरि हुयो गोल जे, सो इन जे करे असां हिनखे चवंदासीं 21 ज़रबिया 1 भाङे 4 या 21 वंडिया 4 या 21 भाङे 4। हिन हिसाब मां तव्हांखे अंदाज़ो थी वियो हूंदो त मिक्स्ड नंबर जेके असां वटि हूंदा आहिनि उन्हनि में हिकिड़ा अहिड़ा नंबर हूंदा आहिनि जेके होल हूंदा आहिनि ऐं हिकिड़ा नंबर अहिड़ा हूंदा आहिनि जेके अणपूरा हूंदा आहिनि। पाइज़ या गोलनि जी शिकिल जी मदद सां पाण सम्झी चुका आहियूं त इन्हनि मां मुराद छा हूंदी आहे या इहे छा हूंदा आहिनि। अचो त सोचूं, छा पाण शिकिलियूं ठाहिण खां बग़ैर इन मिक्स्ड नंबर खे इम्प्रॉपर फ्रैक्शन में तब्दील करे सघूं था। सो मिक्स्ड नंबर आहे 5 सॼा 1 भाङे 4। हिन मां हिकिड़ी शइ त वाज़े आहे त असां वटि जेके बि हिसा आहिनि उहे 4 हिसनि में विरहायल आहिनि। इन जो मतिलबु इहो आहे त जेकॾहिं असांखे टोटल हिसा ॻोल्हणा आहिनि त उहे 4 में विरहायल हुजनि, इहो लाज़िम आहे। सो हिकु हिसो त पाण वटि अॻ में मौजूदु आहे जेको जोड़ थियल आहे, बाक़ी केतिरा हिसा आहिनि जेके हिन सां जोड़ थींदा। सो उन जे लाइ पाण जेको होल नंबर आहे उनखे ज़रब कंदा आहियूं छेद सां। सो पाण वटि होल नंबर आहे 5 ऐं छेद आहे पाण वटि 4। सो 5 खे जॾहिं पाण 4 सां ज़रब कंदासीं या 4 खे 5 सां ज़रब कंदासीं त इहे थी वेंदा 20। 20 इहे टुकड़ा आहिनि ऐं हिकिड़ो ॿियो टुकड़ो आहे जेको हिन सां गॾु आहे। सो हिनखे जॾहिं पाण हल कंदासीं त 4 5 20 ऐं हिकु जोड़ कंदासीं त इहो थी वेंदो 21, यानी 21 भाङे 4। सो यादि रखी छॾियो, जॾहिं बि तव्हांखे मिक्स्ड नंबर खे तब्दील करणो हुजे इम्प्रॉपर फ्रैक्शन में, तव्हां पंहिंजे होल नंबर खे छेद सां ज़रब कंदव ऐं जेको नतीजो ईंदो उन सां अंश खे जोड़ कंदव। जेको बि नतीजो अचे उनखे वंड करे छॾींदव उन ई छेद सां जेको छेद मिलियल आहे। उमीद थो कयां त हीउ मौज़ू तव्हांखे सही अंदाज़ में सम्झ में अची वियो हूंदो।